नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बीएचयू आईआईटी के छात्रा का गन पॉइंट पर कपड़ा उतरवा के वीडियो बनावे वाला और गैंगरेप कइले क 3 आरोपी रविवार के गिरफ्तार कइल गइल स। तीनों आरोपी के भाजपा से जुड़े होखले पर विपक्षी दलन द्वारा बीजेपी पर जम के निशाना साधल गइल। 1 नवंबर के भइल वारदात के बाद बीएचयू में जबरदस्त विरोध प्रदर्शन भइल रहे। अब करीब 2 महीना बाद पुलिस के सफलता मिलल। अकेले के सपा प्रमुख अखिलेश यादव तीनों आरोपियन का फोटो एक्स पर पोस्ट करत हुए लिखना कि यह भाजपा के दिग्गज नेता के छत्र छाया में सरेआम पनपत और घूमत भाजपाई का उ नया फसल बाटे, जेका तथाकथित जीरो टॉलरेंस सरकार में दिखावटी तलाश जारी रहे। लेकिन पुख्ता सबूत और जनता के बीच बढ़त गुस्सा के दबाव में भाजपा सरकार के आखिरकार ये दुष्कर्मियन के गिरफ्तार करे के ही पड़ल। ये उहे भाजपाई हव जिनके द्वारा बीएचयू की एगो छात्रा के साथ अभद्रता का सारा सीमा तोड़ दियल गयल रहे। अखिलेश द्वारा कहल गईल कि देश भर में एक एक नारी देख रहल बाटे कि भाजपा नारी सम्मान के साथ कैसन मनमाना खिलवाड़ कर रहल बाटे और महिला अत्याचार, उत्पीड़न और बलात्कार के आरोपियन के बचा रहल बा। आगामी चुनाव में महिला भाजपा के एक भी वोट ना दे लोग, महिला ही भाजपा के हार का कारण बनी लोग। वहीं एगो अन्य पोस्ट में अखिलेश यादव द्वारा लिखल गई कि भाजपा के सर्वोच्च नेताओं से अभयदान प्राप्त भाजपाई हव, जे पर बनारस हिंदू यूनिवर्सिटी यानी कि बीएचयू में एगो छात्रा के साथ अभद्रता का सीमा पार कैले का आरोप बा। अखिलेश द्वारा पूछल गई कि का नारी के सम्मान से खिलवाड़ करे वाला भाजपाई के खुली छूट जारी रही। वहीं आपको बता दें कि समाजवादी पार्टी के कई नेता और पूर्व मंत्री द्वारा बीजेपी पर जम के निशाना साधल गईल। वहीं ये आरोप लगावल गईल कि भाजपा से जुड़ल होखले के कारण गिरफ्तारी में भी इतना समय लागल बाटे। वहीं कई नेता द्वारा इहो मांग कईल गईल कि भैया अब ए लोगन के घर पे बुलडोजर कब चली। खैर, आप सबका क्या राय बाटे? आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताएं।